जय झूलेलाल। मुझो नालो आहे जलधारा हिते सच थियो। मां फर्स्ट बी में पढ़ंदी आहियां। मुंहिंजे स्कूल जो नालो आहे हेमू कलानी प्राइमरी स्कूल। मां हिकु ॿिए खे ॿुधाईंदसि। उनजो नालो आहे राजा कहते अम्ब छिलियो। राजा कहते अम्ब छिलियो, राजा कहते अम्ब छिलियो, कपसां संदसि हथु वॾियो, कपसां संदसि हथु वॾियो। चयो वज़ीर त बोलो न आहे, हिन मंझि तव्हांजी भलाई आहे। राजा वेठो होड़ वॾियो, तंहिं वज़ीर ते क़ैद कयो। हिकु ॾींहुं राजा थियो तयारु, करणु अकेलो वियो शिकार, करणु अकेलो वियो शिकार। तपणु लॻो तंहिं वीर जले, वण जी छांव में सुम्हियो तॾहिं, वण जी छांव में तॾहिं। झिलणनि जो हुयो हिकु सरदार, झिलणनि जो हुयो हिकु सरदार, होड़ ससु हुयो सो बीमान। रस मिलियुसि त हथु कर सो, चाकू जंहिंजो माण्हू सो, चाकू जंहिंजो माण्हू सो। दवा हुन मां ऊंदी ठहंदी, बीमारी पण तंहिंजी लहंदी, कंहिंजी ॻोल्हा हली घड़ी। राजा खे विया जिन खणी, राजा खे विया जिन खणी, वॾल ॾिठाऊं हथ ते हलाए, वरी छॾे वियसि साॻीअ चाहे। वॾल ॾिठाऊं हथ ते हलाए, वरी छॾे वियसि साॻीअ चाहे। हथ न वॾनि हा हुन जो हलाए, की न छॾनि हा जिन तंहिंखे, की न छॾनि हा जिन तंहिंखे। तॾहिं वज़ीर ते क़ैद कयां, चयाई सदकी दरीअ तां, चयाई सदकी दरीअ तां। दरी उजे तो पिण चइता, वरी बि लाशक आहे सा, दरी जुड़े जो पिण चइता, वरी बि लाशक आहे सा। थैंक यू।